किसान। अश्लील गाना बंद करो। बंद करो, बंद करो। अश्लील गाना बंद करो। बंद करो, बंद करो। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म लगातार आप मन सोशल मीडिया के माध्यम से देखत होहू कि कुछ छपरी कलाकार मन ह बहुत सारा अश्लील गाना बनात हे और ये गाना एक नई, लगातार बनत हे। कई बार हम जनता मन भी और हम कलाकार मन भी, हमर बड़े सियान भी कई बार ये बात के आवाज उठाहन, फिर भी अइसन छपरी कलाकार मन ह लगातार गाना परोसत हे। अउ गाना के संगे संग में ओकर ले ज्यादा अभद्रता से पूर्वक ओकर शूटिंग हवे। और जब भी हमन यूट्यूब चालू करथन या इंस्टाग्राम चालू करथन, लगातार सोशल मीडिया में ऐसे गाना आथे, ओकर ले ज्यादा अभद्र ओकर टाइटल होथे, जेला आप मन ना देख सको, ना समझ सको। तो हम बस यही कहना चाहबोन कि हमर ये छत्तीसगढ़ ला कला अउ संस्कृति से जाने जाथे, जहाँ ऐसे हमर धरोहर अरपा पैरी के धार जैसे गीत चलथे, पता ले जा रे, पता दे जा रे गाड़ी वाला, ऐसे गाना चलथे। तो ऐसे छपरी कलाकार ला हम सबो झन मिलके आज सबक सिखाबोन कि हमर छत्तीसगढ़ महतारी के जो कोरा में हमन खेलत हन, कूदत हन, पैदा होहन, अउ अपन छत्तीसगढ़ संस्कृति महतारी के बोली भाखा ला लेके काम करत हन, ऐसे छपरी कलाकार चाहे कोई भी हो, चाहे खुद के हमर औलाद क्यों ना हो, हम ओला बिल्कुल सजा दिला के रबोन अउ कड़ी से कड़ी कार्रवाई ओकर लिए हो। एकर सेती आज हमन जम्मो झन कलाकार मन और हमर मित्र बंधु मन सिविल लाइन थाना रायपुर में हमन सकला हन। तो आप जम्मो झन के भी हम आशीर्वाद चाहथन कि अइसन छपरी कलाकार बर आप सब भी बिल्कुल ज्यादा से ज्यादा आवाज उठाओ। बाकी हमर सन हमर छत्तीसगढ़ के धरोहर मीर अली मीर जी जुड़े हुए हे, हमर क्रांति सेना के भाई जुड़े हे, राज साहू जुड़े हे, संतोष सारथी जी जुड़े हे, लीलाधर साहू जी भी जुड़े हे, हमर आदरणीय बड़े भैया मन भी जुड़े हे, बड़े बड़े दिग्गज यहाँ साहित्यकार, कवि और हमर कलाकार मन जुड़े हे। तो सबके हम बात ला रखबोन ये न्यूज़ के माध्यम से। सबले पहली हमर सर जी के बात ला सुनबोन, गोठ बात ला। जय जोहार। हमर छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी और छत्तीसगढ़िया संस्कार, ओखर बीच में जेन गीत ला, संगीत ला, नृत्य ला हमन परिवार के साथ नहीं देख सकन, नहीं सह सकन, अइसन नृत्य, गीत और संगीत हमन ला परोसे जात हे। काबर के हमर जेन संस्कृति हे, भारतीय संस्कृति, विश्व बंधुत्व के संदेश देवैया भारत जैसे देश में हमर छत्तीसगढ़ के जेन संस्कृति और संस्कार हे, ओला जाने हमन चिंतन करथन कि ककरो कान झन तिपे, गोड़ म कांटा झन गड़े, अतके बिनती हे विधाता तोर सो, सबो जुरमिल रहय, सबो जुरमिल रहय। ये हमर चिंतन हे, हमर देश के, हमर भारतवर्ष के, हमर छत्तीसगढ़ के। ये चिंतन में अउ हमर संस्कृति के संरक्षण में जतके कलाकार यहाँ उपस्थित होए हें, ये हमर संस्कृति के संरक्षक हें। तो हमन एक विरोध गायक मन ऊपर, गीतकार मन के ऊपर अउ जेन ओमा काम करत हें आर्टिस्ट मन के ऊपर ये ब्लेम लगाए बर यहाँ उपस्थित होए हन अउ थाना में एखर रिपोर्ट कराए बर आए हन, सिविल लाइन थाना रायपुर में, काहे कि संस्कृति ला जेन विकृत रूप में हमर मन के समाज में, मैं आजे देखत रहेंव, ये लइका मोला नहीं जानत रहिस हे, लेकिन वो यूट्यूब में वही गाना सुनत रहिस हे, जेन गाना के कारण हमन आज यहाँ उपस्थित होए हन। ओखर बहुत प्रचार प्रसार होत हे। तब मैं पहली घांव वो गाना ला सुनेंव, तो वो गाना में अतेक अश्लीलता हे, ओमा जेन आदमी सबले पहली आके एंकरिंग करथे, ओखर एंकरिंग करे के स्टाइल ला मैं देखेंव, ओखर बातचीत करे के तरीका ला देखेंव कि कौन ढंग से वो नोखिया नोखिया के डबल अर्थी बात कर करके युवा मन ला दिग्भ्रमित करत हे। अउ लड़की मन भी कोई कम नहीं हे ओमा, पता नहीं ओमन ला कौन सा दवाई पिया के शूटिंग करथे ओमन, खवा पिया के, सादा हालत में नहीं कर सके ओमन, ऐसे लगथे मोला। तो यहू चीज़ ला हमन ला देखना है कि हमर बेटी मन ला भी ये संस्कृति और संस्कार के बारे में जागृत करना है और निश्चित रूप से पूरा छत्तीसगढ़ का, पूरा देश में एकर विरोध होना चाहिए। जिहाँ जिहाँ पूरा विश्व में छत्तीसगढ़िया मन हे, उमन तक अपमानित महसूस करत हें। एखर सेती ये नारा लिखे हें कि छत्तीसगढ़ी भाखा संस्कृति के अपमान नइ सहन, नइ सहन।